Presenting by Sapna Digital Studio. खम्मा, खम्मा, खम्मा म्हारा वासी रवजी, थाने मनावण आया ना। ईश्वर सिंह जी, अतरा काम नहीं। देखो, रीपा फेरना वे फेर दो, पर देखो पंकज जी एकले नाची रहा, हव नी लागे। अरे खम्मा, खम्मा, भागेराव जी ने मानो तो आईजो, बाकी भागेराव श्याम जाणे थां जाणो। खम्मा खम्मा म्हारा बाके रवजी, थाने मनावण आया रा। और भाई। खम्मा खम्मा, हो खम्मा खम्मा। खम्मा खम्मा म्हारा बाके रवजी, थाने मनावण आया रा। और एक बार काकी सा रे वाते जोरदार ताली बजाओ। अच्छा, नाचवा उठा भी हो। अच्छा, अच्छा, घरे जाई रहा हो। एक बार कुण कुण बांकेराव श्याम ने माने देखां, हाथ ऊपर करो। ये बच्चे बच्चे बांकेराव बाबजी ने नहीं माने। ए बांकेराव श्याम, जे आपरा भजनां में तालियां बजा रिया है, आपरा भजन में जे नाची रहा है, वणारी आप बिल्कुल सुन लीजो। और जे जे माने और जे जे नाचीन हाजरी लगावे, एक बार आप आपरे स्थान पे बिल्कुल खड़ा हो जाओ। अगर मानो तो बांकेराव जी महाराज रे दरबार में नाचो तो कठीस नाचवा री जरूरत नहीं है, पक्की बात है। और म्हारा युवा साथी में कोई भी अठे नाचो तो घरे माता बहना रे हामे नाचवा री जरूरत नहीं है। हाँ, और म्हारा कठी गया लोकेश जी, अठे नाच जाओ, भाभी जी रे हामे घरे नाचवा री जरूरत नहीं, पक्की बात है। एक बार आ जाओ। बिल्कुल मूं पंचायत में मेट रूं, मारू काम है, नरेगा में मूं मेट हूँ। बिल्कुल लोकेश जी रो आशीर्वाद है, बिल्कुल हमारे सरपंच साहिबा का आशीर्वाद है। एक बार निवेदन करूँ लोकेश जी से भी, वो भी पधारे, और जो भी नाचने के इच्छुक है, बिल्कुल आप अपने स्थान पर खड़ा हो जाओ। एक बार वे जाओ, वे जाओ। अरे घणी घणी किदी थारे बोल मां भेरू जी मारा। घणी घणी किदी थारे बोल मां भेरू जी मारा। पालणो बधावो आंगण मायने भेरू जी मारा, पालणो बधावो आंगण मां। जोरदार ताली एक बार बासा के लिए। जय हो। एक बार खड़े हो जाओ अपने अपने स्थान पर, झूमते हुए बिल्कुल। सुसरो जी केवे, सुसरो जी बोले माने बोलड़ा भेरू जी मारा। सुसरो जी बोले माने बोलड़ा भेरू जी मारा। सासू माँ तो बोली कड़वा बोल वो बांके राव जी, सासू माँ तो बोले कड़वा बोल। हेलो, एक बार अणा बासा रे वाते जोरदार ताली बजाओ। अबे अणी बासा हूँ तो और आप ही तो और मन लागे ज्यादा मोटा हो। बासा के लिए एक बार जोरदार ताली, बिल्कुल जोरदार ताली, ताली में कंजूसी नहीं करनी। अरे सुसरो जी बोले माने बोल मां भेरू जी मारा। सासू माँ तो बोले कड़वा बोल वो नखराला हो भेरू जी, सासू माँ तो बोले कड़वा बोल। जय हो। बोले बांकेराव श्याम की। चल के बोले कड़वा, बोले वो मकराणा भेरू, नणदोई बोले कड़वा बोल। जय हो। जय हो। एक बार जोरदार तालियों से अभिवादन, बिल्कुल 500 रुपए का पुरस्कार रतन सिंह जी राजपूत। हो, हो। भक्ति मंडली वाली विनती भैरू जी को मारा। भगत मंडल वाली विनती भैरू जी को मारा। अरे आवे है थारी घणी याद रे, मचींदी बणियो मोटो धाम रे। जय हो। अरे रूड़ो रूपाळो थारो देवरो वो भेरू, रूड़ो यो थारो दरबार, वांके रा भेरू शरणे आया वो, ए मतवाळा भेरू शरणे आया वो। जय हो। अरे शरणे आया री लजिया राखीजो भेरू जी, राखो ही बीड़ेल पा। भेरू जी थारे शरणे आया जी, नखराणा भेरू शरणे आया वो। अरे शरणे आया ने होरा राखजो रे भेरू, राखो नी हिवड़े लगाई, वांके राव भेरू शरणे आया वो, ओ नखराणा भेरू शरणे आया वो। भक्ति मंडली वाणी विनती भेरू जी मारा। भगत मंडली वाली वो विनती भेरू जी वो मारा। शरणे आया ने सोरा राखजो कर धर राखाळा। शरणे आया री राखो लाज। घणी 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 रे घणी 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 कीधी थारे बोल मां भेरू जी मारा। हे घणी घणी कीधी थारे बोल मां वांकेरा रा भेरू, हे पालणो बंधावो आंगण माय रे मतवाळा भेरू, बाजी सुणो नी दिना। ओ। बोलो वांके राव श्याम की। बिल्कुल।